आमासे केमा तार मुमा धिनीसे क्रोसी म्‍लाङ तजिम, य्‍हाङ तामाङदा क्‍ले ठिमसे प्‍लेठीमा मारमार थान्‍जिम। दारेम चु कारणगदे साइसी साइसी च्‍यातोःबा, थेन्‍ना थे फाइला च्‍याल्‍दोगदे ताङ्ना लतोःबा धुइ खजी है, पोते ब्‍लजी है। पिनान नेबा निङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुदा लास्‍सो फ्‍याफुल्‍ला। यम्‍बु य्‍हुल्‍साला धर्म टेलिभिजन न्‍हङरी तामाङ ग्‍योइला केताङ डाजाङ सिसी स्‍युबा पिनान नेबा निङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुदा चु केताङ सङ्खेन ह्राङनीला सुख दुःखला ह्रो ङा जनक थिङ तामाङला सेम न्‍हङ ताङसेन डेन फुल्‍बा मुला। ङाइ तिनी ह्राङनीला चु डाजाङ केताङ न्‍हङरी चोर्मा डोन्‍बादा म्‍होइजेन लसीमाम भबा मुला। जो चा य्‍हाङला नाम्‍सारी, खवारी, य्‍हुल्‍बारी छोरो खतोःला, परिवर्तन खतोःला सुङ्सी ङाच्‍छा ताङ्से धात्‍थेधोना गे लसीमाम छ्‌योङ्सी स्‍युबा। थेर्मा सेबा खाइबा जो पाङ्‌गेले अधिवक्ता रविन्द्र थिङ आलेदा चु केताङसे म्‍होइजेन फुल्‍बा धुइरी चु केताङ ङाला हिन्‍ना सुङ्सी थारिङ ताङ्से तिनी चु धर्म टेलिभिजनला स्टुडियो न्‍हङरी धन्‍छ्‌यासीमाम स्‍युबा। तिनीला डोन्‍बो अधिवक्ता रविन्द्र थिङ थेह्रङ्नोन लसी सामाजिक अभियन्ता तथा राजनीतिक कर्मीदा चु केताङरी डेन फुल्‍बा मुला। लास्‍सो आले। लास्‍सो फ्‍याफुल्‍ला, ह्राङदा यार्दान फ्‍याफुल्‍ला। लास्‍सो। दारेम चु य्‍हाङला चु तामाङ ग्‍योइला केताङ डाजाङ हिन्‍ना। थेह्रङ्नोन लसी चु य्‍हुल्‍बा पोतोःला सुङ्सी, चु य्‍हुल्‍बारी तिगै लतोःला सुङ्सी ङाच्‍छा ताङ्से ह्राङला जुन ऊर्जाशील शक्ति चा ह्राङसे तामाङ य्‍हुल्‍बाला लागिरी धोन्‍सीमाम, फुल्‍सीमाम, धात्‍थेधोना गे लसीमाम छ्‌योङ्सी स्‍युमुला। थेह्रङ्नोन लसी य्‍हाङला नेपालला तामाङ ज्‍योज्‍यो आले आङा दुगुला, नाना आङा दुगुला चा य्‍हुल्‍बाला अवस्था चा तिग मुला, खाह्रङ्बा मुला, चु धर्म टेलिभिजन सिसी स्‍युबा पेनान नेबा नेङगोरदेन ङ्‌यान्‍खेन रोतोःला ओन्‍छोङ ह्राङला लेङ्बो ह्राङसेन कानाङ स्‍युङ खम्‍ला, तेपेन ह्राङदा लास्‍सो फ्‍याफुल्‍जी। लास्‍सो दोःसीएन यार्दान फ्‍याफुल्‍ला। तामाङ य्‍हुल्‍बा चु य्‍हाङसे तामाङ समुदाय भिसी, य्‍हाङला समुदायला दान्‍दे समाज भिसी म्राङ्सी खबा, च्‍यासी खबा य्‍हुल्‍बा मुला नि। चु य्‍हुल्‍बा दारेम य्‍हाङला समुदाय, य्‍हाङला य्‍हुल्‍बा य्‍हाङसे स्‍य्‍हाङ्बा य्‍हुल्‍बा जो खह्रङ्बा मुला, दान्‍दे म्राङ्बा य्‍हुल्‍बा खह्रङ्बा मुला। चुत्ता गोबाला लागिरी, च्‍याबाला लागिरी य्‍हाङसे दान्‍देला मीसे च्‍यासेदे जो य्‍हाङला य्‍हुल्‍बा म्राङ्आखम है। चु मीसे च्‍यासेमा म्राङ्ला आखम। चु य्‍हाङसे च्‍याबा मी चा दान्‍दे आहिन, य्‍हाङसेन च्‍यासैदे पनि जो। चु मी चा य्‍हाङसे य्‍हाङदा खलसी च्‍यातोःबा भिबाला अभावला मीएन तखम्‍ला है। ज्‍यू, ज्‍यू, ज्‍यू। चु मी भ्रमला मीएन तखम्‍ला। ज्‍यू। दान्‍देला समाज, दान्‍देला य्‍हुल्‍बा य्‍हाङसे म्राङ्सी टिमुला नि। ज्‍यू। य्‍हाङला ङेरगोन खसी, य्‍हाङला आले आङा खसी, हैन? य्‍हाङ फिर्क्‍याब निसी ल्‍हानान ङाच्‍छा, ल्‍हानान ङाच्‍छा थे 250 वर्ष, 300 वर्ष ङाच्‍छाला य्‍हुल्‍बारी दोदोबा तखम्‍ला। ज्‍यू। थेरी दोबा बेलरी य्‍हाङला ग्‍ले ठिमरी, य्‍हाङला पे ठिमरी, य्‍हाङला मी ठिमरी, य्‍हाङला नोर ठिमरी। ज्‍यू। खह्रङ्बा य्‍हुल्‍बा मुबा? थे लिच्‍छा तोःजी, तिरेम च्‍यातोःजी। तिरेम य्‍हाङसे थे ङ्‌यान्‍छे काइरन ङ्‌यान्‍छे च्‍यासी खतोःबाइ तखम्‍ला। दान्‍देला समग्र ग्‍ले ठिमरी दान्‍देला चु शासन ठिमरी चा ज्‍यू। य्‍हाङसे च्‍याबा बेलरी, हैन? य्‍हाङला थे नोर ठिम, य्‍हाङला थे मी ठिम, य्‍हाङला ग्‍ले ठिम, य्‍हाङला पे ठिम, य्‍हाङसे म्‍हाइबा ह्रङ्‌बा, य्‍हाङसे तेन्‍बा ह्रङ्‌बा चुरी आम्राङ्बारी खम्‍ला। ज्‍यू। थेह्रङ्बान मी य्‍हाङलाइ दोबारी खम्‍ला, सोबासेम थेह्रङ्बा मी सोसी जिन्‍बा मुला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थेसे लमा दान्‍दे य्‍हाङसे य्‍हाङला य्‍हुल्‍बा खह्रङ्बा मुला भिबा पाटोला सन्दर्भरी च्‍याबा भेल्‍ली य्‍हाङला चु चच्‍छु मुला नि, ज्‍यो, ज्‍यो, य्‍हाङला चु मी भिसी ताम लबा धुइरी चा थे ज्ञान चच्‍छुला सन्दर्भ हिन्‍ना। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे य्‍हाङसे च्‍याबा मीला थे शारीरिक, है, सन्दर्भला तामेन हिन्‍ना। य्‍हाङसे थे ज्ञान चच्‍छुग्‍यामसे य्‍हाङला मीला थे य्‍हाङला, है, दृष्टिग्‍यामसे च्‍याबा बेल्‍ली वास्तविकता तिलो हो। थे य्‍हाङसे म्‍हाइदोबा तखम्‍ला, है। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङला चु समाजला अवस्था य्‍हाङसे दान्‍दे म्राङ्सी टिबा अवस्था थे वास्तविकएन तआखम है। जस्तो भिले य्‍हाङला खाइबा कासे थाङ्गु भ्रिबा बेल्‍ली ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङदा था मुला नि, होइन? ज्‍यो। या कलाकारकासे थे चित्र भ्रिबा धुइरी दिमागरी य्‍हाङला, हैन, सेमरी तिला चित्र मुला, ज्‍यो। तिला थाङ्गु मुला, थे, हैन, क्यानभासरी भ्रिबा हो नि। ज्‍यो, थे फिर्के वान खम्‍मुला, सेम न्‍हङला। सेमला ताम थेरी जा भ्रिबा हो कि। ज्‍यो। चुरी दान्‍दे य्‍हाङला समाजरी, समाजदा, हैन, थे डोर्‍याब लबा कलाकारसे भ्रिबा थाङ्गु ज्‍यो। एन म्राङ्बा खाल्‍ला य्‍हाङला मीएन तखम्‍ला, है। थे थाङ्गु भ्रिबा म्‍हि चा य्‍हाङ आतबासे लमा, थे कलाकार चा य्‍हाङ आतबासे लमा, थे चित्र चा य्‍हाङला आतबारी खम्‍ला, है। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। तर य्‍हाङसेन थेनोन य्‍हाङला भिसी म्राङ्बारी खम्‍लो है। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे भ्रमग्‍यामसे य्‍हाङ खलसे मुक्त ततोःलुम भिबा होना चा य्‍हाङ सचेत ततोःला। य्‍हाङला अवस्था भिबा समग्ररी तिलो हो। ज्‍यो। है। य्‍हाङला य्‍हुलबाला, तामाङ य्‍हुलबाला अवस्था। तामाङ य्‍हुलबाला थे सांस्कृतिक, सामाजिक, हैन, भाषिक, धार्मिक, राजनीतिक थे भेनान पाटोला अवस्था तिलो हो भिबा सन्दर्भरी य्‍हाङदा, आइन? ज्‍यो। थे उत्पीडनना पाटोग्‍यामसे खह्रङ्बा थिचोमिचोरी मुला भिबाम य्‍हाङदा भेनान य्‍हाङदा था मुनोन मुला। तर थेनोन प्रक्रियासे य्‍हाङ चुह्रङ्बा टिम होइ भिसी य्‍हाङसे गोबा, आइन? म्राङ्बा स्थिति य्‍हाङ न्‍हङरीनोन, आइन? ताखम्‍ला। तासी जिन्‍बा मुला। ज्‍यो। म्‍हिसेम थेह्रङ्बान म्राङ्‌गै भिसी टिबाइ मुला, आइन? ज्‍यो, ज्‍यो। तर दान्‍देला यथार्थ थे ताखम है। चु चा य्‍हाङसे, य्‍हाङला आले आङाकासे, य्‍हाङला ङेनगोरकासे, ज्‍योज्‍यो नाना काजी भेनासेन चुत्त सेमरी खेन्‍सी मनन लतोःला, है। य्‍हाङसे डोदोजी, य्‍हाङसे म्‍हाइदोजी। ज्‍यो। चु पाटोरी चा ङाला मोइजेन मुला मक्‍कोन्‍दा दान्‍दे म्राङ्बा ह्रङ्‌बा य्‍हाङ, म्राङ्बा ह्रङ्‌बा समाज आङिन होइ। वास्तविकता थे स्‍यान्‍नोन मुला। ङाइ चु पाटोग्‍यामसे दोःसी ह्राङनीदा, है, मोइजेन लजी। थेनोन ताम हिन्‍ना ङाइ दोःसी ह्राङनीदा, है, दोहोर्‍याब लसी पाङ्जी। ज्‍यो। ज्‍यबा ल्‍यङ्बा, रविन्द्र थिङ आलेसे कानङ स्‍युजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेसे मुला। ह्राङला ल्‍यङ्बासे घोकी साङ्गेसेन तिग सुङ्मुला पाङ्सम अप्‍पो दीबा भबा। ह्राङ न्‍हङला नाङसल ह्राङसेन चोल्‍गो। ह्राङला ल्‍यङ्बासे चा तिग सुङ्जी पाङ्सम य्‍हाङला य्‍हुल्‍बा म्‍हिसे म्राङ्बा ह्रङ्‌बा, च्‍याबा ह्रङ्‌बा आरे। थे आरे भिमाली थे तनन खम्‍ला। सुङ्सीमाम सुङ्माली चा तारेम ह्राङमी घोकी सामाजिक अभियन्ता। लसो, लसो। थेह्रङ्न लसी राजनीतिक कर्मी। य्‍हाङसे ओन्‍मा म्‍हेमे आखेसे जुन पीडा गाते, थेह्रङ्न लसी य्‍हाङला रिमठिम, थेह्रङ्न लसी य्‍हाङला हिगी गाते। लसो, लसो। द काइरन याम, सेरप याम सोना लसीमाम थान्‍जी, आइनुम? तारेम ह्राङमी सामाजिक अभियन्ता घोकी तामाङला सपुत कोला पाङ्गे अथवा कानुनन ह्राङसे अधिवक्ता लसीमाम स्‍युमुला पाङ्सम। तारेम य्‍हाङला तामाङ य्‍हुल्‍बाला चा छार जुन भावी योजना चा खर्मा तातोला ह्राङला सेमरी मुलम। दारेम य्‍हाङसे लजी, ज्यू। य्‍हाङसे अभ्यास लजी। थे सामाजिक पाटोग्‍यामसे, थे राजनीतिक पाटोग्‍यामसे, य्‍हाङसे आध्यात्मिक पाटोग्‍यामसे खम्‍तेबा अभ्यास लसीन खबा मुला। तर दान्‍दे खसी चा थेदा गम्भीर समीक्षा लतोःजी य्‍हाङसे। गम्भीर। समीक्षा लनोन तोःला, है। ज्यू। तर य्‍हाङसे लतोःबा थे गे चा खह्रङ्बा ततोःलम, थे दान्‍देधोना लसी टिबा गेला समीक्षा लसी चुह्रङ्बा चा गे लतोःबा तनम है भिबा सन्दर्भरी ङाला सेमरी ङाएन चु अभियानरीन मुबासे लमा, ज्यू। समाज सेवाला अभियानरी, सामाजिक अभियानरी, कानुनी अभियानरी, राजनैतिक अभियानरी मुबासे लमा ङाला सेमरी खेन्‍बा सन्दर्भला तामगदे ह्राङनीला गुङरी अवधारणागत, नीतिगत छलफल ततोःला, लतोःला भिबा पाटोग्‍यामसे बहस लबाला लागिरी ङाइ चा प्रस्ताव लतोःला, है, छलफल चुतोःला भिबा सन्दर्भरी तिनी य्‍हाङला चु डाजाङला, है, चु य्‍हाङला प्लेटफर्मदाएनोन सदुपयोग लबा पाटोग्‍यामसे ङाइ चुत्ता किन्‍बा मुला। चुनोन सन्दर्भरी डाजाङ थेमे ह्राङदाएनोन थुजुछे मुला, है, चु अवसरला लागिरी, है। ह्राङनी मोक्‍कन्‍दा ङाला मोइजेन। दाम य्‍हाङसे य्‍हाङला अभियानदा खलसे भोर्तोःलम। तिला लबा ह्रङ्‌बा, दान्‍देधोना लबा ह्रङ्‌बा किसिमसे चु अभियानदा भोर्सी आतनाम आछ्‌योनाम भिबा ङाइ खेन्‍सी टिबा अवस्था हिन्‍ना। थे निष्कर्ष खजी। एकदम। थेसे लमा दारेम य्‍हाङला अभियानसे गोर सोम पाटोग्‍यामसे, मूलतः गोर सोम पाटोग्‍यामसे य्‍हाङसे चुत्ता ढिक्‍ना लसी सन्तुलनरी भोर्तोःबा ह्रङ्‌बा ङादा छोर्सी टिमुला। ह्राङनी मोक्‍कोन्‍ना गुङरी छलफल बहस लबाला लागिरी ङा दोगाला। ह्राङनीसे, आइन, थे पाटोग्‍यामसे मेहनत लस्‍युगो, य्‍हाङ ह्रुप तइ, छलफल लइ, बहस लइ, ङाला ह्राङनीदा दोःसी अनुरोध मुला। तर गेक्‍खे चा य्‍हाङसे य्‍हाङला अभियानना आधारभूत थे गेक्‍खे जग खह्रङ्बा ततोःलम। गेक्‍खे चा कार्यकारिणी य्‍हाङला चा दा खह्रङ्बा ततोःलम। ज्यू। कार्यकारिणी। आधारभूत जगला सन्दर्भरी गोर सोम आधारभूत जग दान्‍दे य्‍हाङ छलफल लला थे विषयरी। दा कोङसम तिमनन कोङला। थे आधारभूत रूपसे चा गोर सोम दा य्‍हाङला ततोःला। कार्यकारिणी, थे चा गेक्‍खे सन्दर्भ, आइन, थामला सन्दर्भरी चा सातवटा कार्यकारिणी सन्दर्भ य्‍हाङला गुङरी अभ्यास लतोःला भिबा ह्रङ्‌बा ङादा छोर मुला, आइन। ओदार्सी य्‍हाङला चु अभियानदेन अन्तर्सम्बन्ध थान्‍बा थे क्षेत्रगदे तिल तिल तखम्‍लो, है। थे चा गोर ङा ततोःला भिबा ह्रङ्‌बा छोर मुला ङादा, है। चुह्रङ् लसी य्‍हाङसे च्‍याबा बेलरी य्‍हाङला साताला, है। गेक्‍खे साताला य्‍हाङला थेदा वातावरण, पर्यावरण भिखम्‍ला, है। थे पर्यावरणदा चा दारेम य्‍हाङसे, है, अभियानदेन अन्तर्सम्बन्ध थान्‍बा थे आयाम चा तिल तिल तलोम। थे गोर ङाला पाटोग्‍यामसे य्‍हाङसे प्रस्ताव लइ लबा हिन्‍ना। ओदार्सी थे सारी थे पर्यावरण वातावरणरी य्‍हाङसे ख्‍वाबा जग, आइन? थे जग चा, थे चा थे खम्‍बा भिले अथवा पिलर पाङ्‌गेले त। आइन? थे पिलर चा य्‍हाङला अर्गुनन मुला, आइन? थे जग ख्‍वाबा बेलरी, आइन? जग चा ढिक्‍ना लसी य्‍हाङसे स्‍होबा थे खम्‍बा थे जग मी कोङ्‌ना लतोःजी। कोङ्‌ना लतोःजी। थे जग चा य्‍हाङला गोर सोम जग य्‍हाङला ततोःला। ओदार्सी थे थोरी चा य्‍हाङसे गोर निस सातवटा पिलर, थे दिम स्‍होबा बेलरी ह्रेन्‍दोला भिबा ङादा छोर्बा मुला। थे विषयरी य्‍हाङ विस्तृत अन्तर्क्रिया दान्‍दे लबा पाटोग्‍यामसे दुइ किन्‍ना। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। ज्‍यो, ज्‍यबा ल्‍याङ्बो कानङ स्‍युजी। दारेम थे जुन पाङ्‌गेले तिम सेङमालिम घोकी जग मी दारेम पाङ्‌गेले ज्‍यना लसीमाम थेला पाङ्‌गेले पिलर सेङजी पाङ्सम ज्‍यबा तला। थे न्‍हङरी चा पाङ्‌गेले घोकी सिमेन्टरी पाङ्‌गे, कङ्क्रिट खार्मा थान्‍बा चा, आहिनम? थेला मसलागदे खार्मा तबा चा, थेला आधारभूत तत्त्वरी चा थे पिलर चा कोङ्बा तमुला अथवा धा कोङ्बा मुला, आहिनम? थे चा तिग तिग ताखमुला माले? दारेम दोलो य्‍हाङसे पाङ्‌गे लबा ह्रङ्‌बान, आहिन? यो। दारेम आधारभूत रूपरी चा य्‍हाङसे तिला पाटो त गोर सोम पाटोग्‍यामसे च्‍यातोःला भिमा, य्‍हाङला अभियान चाहिँ गिकखे चा य्‍हाङला पर्यावरण भिबा मुला। है। थे वातावरणीय पर्यावरण पाङ्‌गे। थे पर्यावरण विविधता, थे ह्राङला ह्राङला विशेषतागदे मुला पर्यावरण न्‍हङरीनोन, आहिन? जस्तो य्‍हाङसे पर्यावरण, अनि हिमाली पर्यावरण, पहाडी पर्यावरण, तराई मधेसला पर्यावरण, आहिन? जो। दोःसी थे न्‍हङला जैविक विविधता य्‍हाङसे म्राङ्‌खम्‍ला नि, आहिन? जो, जो। य्‍हाङला अभियानसे चा थेह्रङ्बा विविधतागदेदा ङाच्‍छा चा तिग लतोःजी भिमा थेदा सोना लतोःजी। सोना लतोःजी। ओदारसी ङाच्‍छा चा सोना लतोःजी। सोना लबान थेला वृद्धि लतोःजी। जो, जो। है, पर्यावरणीय विविधतादा सोना लसी थेला समृद्धिला, है, गिकखे थे चा आधारभूत य्‍हाङला चा थे फाउन्डेसन हिन्‍ना है। जो, जो, फाउन्डेसन। ओदारसी अर्को चा तिलोम भिमा य्‍हाङसे स्‍य्‍हेङ्बा य्‍हाङला सभ्यता, है, तिला ङाच्‍छा ङ्‌यान्‍सी य्‍हाङला आखे म्‍हेमेगदेसे, है, स्‍य्‍हेङ्बा थे सभ्यता, ओदारसी शोभा सम्पदा, ओदारसी स्वच्छता, है, थे प्रकृति सोना लसी थान्‍बा मुला। थे सभ्यता, थे सम्पदा, थे स्वच्छतादा य्‍हाङसे थेदा, है, सोना लतोःला, थेदा, है, स्वच्छता कायम लबा जोड थान्‍तोःला, है। जो। अब चु सभ्यता न्‍हङरी य्‍हाङला सन्दर्भला ताम थे जस्तो य्‍हाङसे तामाङ सालिङ भिसी भिमुला नि। जो, जो। थेन गिकखे थे सन्दर्भला तामगदे हिन्‍ना। जो, जो। जस्तो दान्‍दे चा य्‍हाङला नेपाल य्‍हुलरीन, आहिन? जो। लिम्बुवान किराँतला बहसगदे, आहिन? खजी मुला। लिम्बुवान खम्बुवान किराँतला चाहिँ सन्दर्भगदे खसी मुला नि। जो, जो। चुएन गिकखे सभ्यताला सन्दर्भ हिन्‍ना। ङा दान्‍दे लिच्‍छाइ खला चु विषयरी, आहिन? दारेम य्‍हाङसे दारेम न्‍ही ङाइ पाङ्सी जिन्‍जी आधारभूत थे फाउन्डेसनला सन्दर्भरी, दारेम गोर सोमला सन्दर्भरी चा दारेम य्‍हाङसे प्रकृति, चु पृथ्वीदेन मूल मानव समुदाय, मूल मानव समुदाय भिबा चा य्‍हाङ तामाङ य्‍हुल्‍बा भिबा ह्रङ्‌बा है। जो। नेपालरी लामान य्‍हुल्‍बागदे मुला थेह्रङ्बा। जो, तिनीला प्रकृति, जो, तिनीला ठोङ्बा अधिवक्ता रविन्द्र थिङ हाले य्‍हाङ छोङ्बान धुइ खजी, य्‍हाम जागी य्‍हाङ धुबा नै, तेपेन य्‍हाङला ल्‍याङ्बोरी रागपुर ताब्रे खला, लासो। लासो, लासो, लासो। तेपेन तिनीला ढुन्‍बो अधिवक्ता रविन्द्र थिङ आलेदा चु केताङरी लासो फ्‍याफुल्‍ला। लासो, लासो, लासो। जो, तोगो य्‍हाङला घोकी तिम कोङ्‌ना लबादा थे ता कोङ्‌ना लदुमला। थे ता कोङ्बादा चा थेला जग घोकी फाउन्डेसनन ज्‍यना लसीमाम सोङतोःला सुङ्सीमाम स्‍युजी। थेह्रङ्ना लसी ह्राङला जुन पाङ्‌गेले गोर ङिच जुन पाङ्‌गेले धागदे मुला चु य्‍हाङला य्‍हुल्‍बाला लागिरी सुङ्सीमाम सुङ्बा। ह्राङसे घोकी साला ल्‍हेङ्बान कानङ स्‍युजी र वातावरणीय परिवहनला उजलन ह्राङसे केताङरी ल्‍हेङ्बा कानङ स्‍युजी पाङ्सम चु ल्‍हेङ्बारी तारेम ङिस, गोर ङिस त जुन धा मुला सुङ्सी सुङ्जी, थे ल्‍हेङ्बा ह्राङसे तेपेन ह्राङसे चु ढाजङ केताङरी थुइबादा खम्‍स्‍युला, तेपेन ह्राङदा लासो फ्‍याफुल्‍ला। ङा दोलो थेनोन सन्दर्भरी मुबा। ज्‍यो। लासो ङा थे फाउन्डेसनना गी ङी सोमला सन्दर्भरी ज्‍यो। जक्‍की ताम जिन्‍बा आरे मुबा। ज्‍यो, ज्‍यो। जस्तो सोम नम्बररी चा य्‍हाङसे तिला ताम थान्‍गे लबा भिमा, चु प्रकृतिदेन मूल मानव समुदाय य्‍हाङ तामाङ य्‍हुल्‍बा ह्रङ्‌बाला जीवन्त स्थायित्वदेन थेला दिगो पण्डिते य्‍हाङसे सुविधा म्‍हाइतोःला। सुविधा म्‍हाइतोःला। य्‍हाङसे ग्‍याम तोःला, तल ते प्रकृति त साइसी, मूल मानव समुदाय त साइसी, ग्‍यामनोन ख्‍वातोःला भिबा हुन निबारी आतजी। ज्‍यो, ज्‍यो। ग्‍यामएन ख्‍वातोःला, ज्‍यो। पृथ्वी प्रकृति त सोना लसी, म्‍हिदा आसाइना है। म्‍हिला थे पहिचान, अस्तित्व, थे पुरातन ङाच्‍छा ङ्‌यान्‍सेला, आहिन, थे चिन्तन भेनान थेला चा प्रकृतिदेन थान्‍बा सम्बन्धला पाटोदा आसाइना। आसाइना कि थेदा सोना लासीमाम हुबाउ थान्‍बा चा। थेदा सोना लासीदे थे आसोबा स्थिति होइन्‍सम य्‍हाङदा सुविधा आतो। ज्‍यो, ज्‍यो। है। थे सोजी भिसम दे लिच्‍छा दोना य्‍हाङला जा कोल्‍जुगुसी, हैन, जा जामेजुगुसी, है, सो म्‍याङ्ला। ज्‍यो, ज्‍यो। सिला य्‍हाङ जा सोबा ह्रङ्‌बा छोरला भेनान साइला य्‍हाङसे। ज्‍यो। चु जा फाउन्डेसनना ताम। ह्राङसे दारेम सुङ्बा ह्रङ्‌बा, दारेम य्‍हाङला थे पिलर जा गाते ओडम भिमा गोर ङिस पिलर तोला है य्‍हाङला। ज्‍यो। दारेम चु अभियानसे जा गोर ङिस पिलररी गे लतोःजी। गेखे जा थेदा जा य्‍हाङसे कार्यकारिणी थाम भिसी पाङ्मुला, दा भिसी पाङ्मुला। ज्‍यो, ज्‍यो। भिमा थे क्षेत्ररी जा गे लतोःजी दारेम य्‍हाङसे। ज्‍यो। धोल्‍ला फाउन्डेसन। चु जा के लाभ जा धुइ हिन्‍ना। धोल्‍ला फाउन्डेसनदा आम्‍लेना। ज्‍यो। है, थेदा झीसी सेमरी थान्‍सी चु क्षेत्ररी गे लतोःजी। गेखे जा य्‍हाङसे अर्थ उद्यम क्षेत्ररी य्‍हाङसे चु अभियानसे गे लतोःला। ज्‍यो, ज्‍यो। अभियानदा य्‍हाङसे आत्मनिर्भर स्‍होबाला लागिरी य्‍हाङसेन उद्यम लतोःला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। है? ह्राङसेन उद्यम लतोःजी। उदारसी खोज अनुसन्धानना क्षेत्ररी गे लतोःला य्‍हाङसे। ज्‍यो। चु अभियानसे, है? म्‍हाइबा ढोबा लतोःजी। उदारसी य्‍हाङसे चु मिठिम, है, सामाजिक क्षेत्ररी चुसे गे लतोःला। सांस्कृतिक क्षेत्र य्‍हाङला पेठिमला क्षेत्ररी चुसे गे लतोःला। ओदारसी ग्‍लेठिमला क्षेत्ररी चुसे गे लतोःला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। ग्‍लेठिम आदिन पासमा तिगै चेतनान आखनी, हैन? ग्‍लेठिमला क्षेत्ररी जा य्‍हाङसे गे लबा धुइरी जा य्‍हाङसे थेदा स्वदेशी समाजवादी क्षेत्र भिसी थे न्‍हङरी य्‍हाङसे, हैन? य्‍हाङसे चेतनाला, य्‍हाङसे ज्ञान विज्ञानना, य्‍हाङला राजनीतिक पाटोला तामगदे थे न्‍हङरी लखम्‍बा तजी, है? ज्‍यो। सामाजिक तहरी लबा तजी। ओदारसी य्‍हाङसे मानवीय धर्म क्षेत्ररी चुसे गे लतोःला। ज्‍यो, ज्‍यो। मानवीय धर्म क्षेत्ररी। ज्‍यो। दोःसी चु धर्म भिसी ङाइ पाङ्‌गे लबा धुइरी चा चु सम्प्रदाय जस्तो भिले, जाति बामन ह्रङ्‌बा। आहिन, आहिन। चु जस्तो चु चा गेखे सम्प्रदाय समूह भिबा खमुला नि, जस्तो भिले जैन सम्प्रदाय, आहिन? ओर्सी होना चा अब क्रिस्चियन सम्प्रदाय, आहिन? ज्‍यो, ज्‍यो। ओर्सी इस्लाम सम्प्रदाय, उदारसी हिन्दू सम्प्रदाय, बौद्ध सम्प्रदाय, सिख सम्प्रदाय भिबा होना ङाइ जोड पिन्‍बा आहिन कि थे सम्प्रदाय न्‍हङलाएनोन ज्‍यो। ज्‍यबा ज्ञान, थे ज्ञान न्‍हङरी मुबा विज्ञान कात्ता चा य्‍हाङसे किन्‍गे। ज्‍यो, ज्‍यबा ज्‍यबा चा साइसी किन्‍तोःजी। ज्‍यबा ज्‍यबा य्‍हाङसे किन्‍गे, आहिन? चु य्‍हाङसे भिबा लबा मानवीय धर्म भिबा चा दारेम य्‍हाङसे चा म्‍होइबा लबा हिन्‍ना नि, ज्‍यो। है? ज्‍यबा तगै खम्‍बासे दोन्‍सी ज्‍यबा तना लबाला लागिरी दोन्‍ना, आन्‍छाम आखम्‍बासे सेमरी खेन्‍सी ज्‍यो। ज्‍यबा तगै, लेगै, छार्गै भिसी म्‍होइजेन लबाइनोन धर्म हिन्‍ना नि। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे मानवीय धर्म हिन्‍ना। थेह्रङ्बा किसिमला भेनान सम्प्रदायरी मुबा ज्‍यबा तामगदे य्‍हाङसे ग्रहण लला। ज्‍यो। उदारसी आज्‍यबा त प्‍याङ्तोःजी। मानव धर्म लबा गेखे गेखे चु पाटोला ताम तजी। उदारसी य्‍हाङसे चु अभियान न्‍हङरी गेखे पिलर चा तिला सोइलाबम भिमा अतिरिक्त सेवा क्षेत्र भिसी भ्रष्टाचारला तामगदे। ज्‍यो। भ्रष्टाचारला शून्य सहनशीलता भिमुला नि। ज्‍यो, ज्‍यो, शून्य सहनशीलता। नीतिगत किसिमसे, उदारसी म्‍हिला नियतगत किसिमसे तबा न्‍हीनोन भ्रष्टाचारला विरुद्धरी ज्‍यो। चु य्‍हाङला अभियान य्‍हाङसे भोर्ला। गेखे गे लबा क्षेत्र चु तबा तजी, सुशासन कायम लबाला लागिरी न्‍याय मुला कि आरे, ज्‍यो। है? समता तजी कि आतजी भेनाला गुङरी थे पाटोग्‍यामसे च्‍याबा सन्दर्भरी य्‍हाङसे चु कार्यकारिणी गोर ङिस पिलररी गे लबा धुइरी ङाइ पाङ्सी जिन्‍मुला चु ज्‍यो। छलफललाई, बहसलाई, आहिन चुत्ता दारेम य्‍हाङसे गोर 10येन सोखम्‍ला, गोर 5री बखम्‍ला। ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङला गुङरी छलफल बहसलाई, तर य्‍हाङसे लतोःबा दारेमला सामाजिक अभियानसे चु पिलर स्‍य्‍हङ्सी सन्तुलित किसिमसे नितोःबा तजी। ज्‍यो। थे जामादे य्‍हाङला चा गम्भीर समीक्षा जक्की जक्की छ्‌योला भिबा ह्रङ्‌बा ङादा छोर्सी टिबा हिन्‍ना। ज्‍यू। लसो। अधिवक्ता रविन्द्र थिङ आलेसे ज्‍यबा ल्‍हेङ्बा कानङ स्‍युजी। तारेम ह्राङसे चोर्मा घोकी पाङ्‌गेले य्‍हुलबादा जुन पोबाला लागिरी, परिवर्तन खबाला लागिरी, य्‍हुलबादा चेना लबाला लागिरी, केना लबाला लागिरी र लिच्छला झा कोल्‍दुगुदा घोकी तिगै पिन्‍तोःला सुसीमाम चोर्मा अभियानला घोकी परिकल्पना लसीमाम झ्‍योङ्‍गो सिमाली ह्राङला सामाजिक अभियान आधारभूत जगगादे चा तिल तिल मुलम? दारेम ङाइ थे आधारभूत सन्दर्भम दोलन थान्‍जी। ज्‍यू, ज्‍यू, ज्‍यू। है? दोसी य्‍हाङसे अझ थे गोर ङिस पिलरला तामगादे थान्‍सी। ज्‍यू, ज्‍यू, आधारभूत। तर दारेम आधारभूत थे अन्तर्सम्बन्ध थान्‍बा पर्यावरणीय पाटो। ज्‍यू। है? जस्तो ङाइ दोलो चा साला ताम लाउबा नि। ज्‍यू, ज्‍यू, है? साला। थे सारी दोसी य्‍हाङसे चा दिम स्‍होबा बेलरी जग ख्‍वाला, है? जग ख्‍वाबा ला तामेन लासी जिन्‍जी य्‍हाङसे। ज्‍यू, ज्‍यू। जग ख्‍वासी, आहिन? थे य्‍हाङसे दा क्‍याबाला तामेन लासी जिन्‍जी। ज्‍यू। दारेम थे दिम मुबा सेरोफेरोला ताम लाइ। ज्‍यू, है? थे बेइले य्‍हाङसे चा दारेम थे य्‍हाङला वातावरणला ताम ज्‍यू। लाइ, है? नाम्‍सा खावाला ताम दारेम लाइ। थे अभियानदेन थे चा अन्तर्सम्बन्ध थान्‍बा आयामला पाटोला ताम हिन्‍ना चु। ज्‍यू, ज्‍यू। चु चा गोर ङा पाटोग्‍यामसे य्‍हाङसे आयामदा च्‍यातोःला भिबा ह्रङ्‌बा ङादा छोर्बा मुला। चु य्‍हाङला गुङरी छलफल लइ, बहस लइ, है। ज्‍यू। चु प्रस्तावदेन नै दान्‍दे चु ठोस तसी जिन्‍बा अवस्था आहिन, चु पूर्ण तसी जिन्‍बा अवस्था आहिन। ङाइ निश्चित रोगालला गुङरी छलफल बहस लबाइ गे, चुबाइ गे मुला। तिनी ह्राङनीला गुङरी आम य्‍हाङ, हैन, तामाङ य्‍हुल्‍बादेन स्‍यान य्‍हुल्‍बाला गुङरी चु छलफल बहस लबा अवसर रूपरी सदुपयोग लबा सन्दर्भरी दारेम य्‍हाङला अभियानदेन अन्तर्सम्बन्ध थान्‍बा थे वातावरणीय सन्तुलनला सन्दर्भरी या आन्तरिक तयारीला सन्दर्भरी तिरेम चुत्ता गोर ङा पाटोग्‍यामसे च्‍यागे भिबा ह्रङ्‌बा ङादा छोर्बा मुला। गेक्‍के चा गतिशील सम्बन्ध थान्‍बा चुल्‍ला आयामला पाटो। गतिशील सम्बन्ध थान्‍ना। है, जस्तो य्‍हाङसे सामाजिक अभियान मी भिजी, आहिन? चु अभियानदा जैलेन सोना लबारी गति पिन्‍बाला लागिरी चा य्‍हाङसे चा, आहिन? थे खोज अनुसन्धान, थे चा ढोबा, म्‍हाइबाला पाटोटा निरन्तर लादोबा तला। है, थे गेक्‍खे पाटो तजी। उदाहरणसी गेक्‍खे चा संरचनागत व्यवस्थादेन सम्बन्धित ताम। संरचनागत व्यवस्था, है। तर य्‍हाङसे अभियान बोर्बा बेलरी, है, चु अभियानसे चा अन्तत्वगत्व खह्रङ्बा संरचना चा य्‍हाङसे म्‍हाइलोङ समाज व्यवस्थारी, सांस्कृतिक व्यवस्थारी, आर्थिक व्यवस्थारी, राजनीतिक व्यवस्थारी, आइनो? प्रशासनिक व्यवस्थारी चा थेसे खह्रङ्बा संरचना थे तोलोमी, आइनो? तिल्‍दा भिमा थे अभियानसे गेक्‍खे लक्ष्य निर्धारण लला। थे लक्ष्य चा दारेम म्‍हेनान म्‍हिला गुङरी, आहिन? थे चा दारेम भेनालान मानव हित ताजी होइ, प्रकृतिला हितरी ताजी होइ, प्राणीला हितरी ताजी होइ भिबा होनाला सन्दर्भरी थे अक्षुण्ण लसी, सोना लसी थान्‍बाला लागिरी गेक्‍खे विधि तोला, थेरी गेक्‍खे नीति तोला। तोला। थेनोन विधिदेन नीतिसे, आहिन, इमानदार विधिदेन नीतिला अभ्याससे थे चा सोसी टिबा हिन्‍ना। तिल्‍दा तिनी य्‍हाङसे भिमुना आम्राङ्ज्‍योम भिमा थे विधिदेन नीतिला अभ्यास आरे। थेह्रङ्बा य्‍हाङसे ह्रङ्बा, म्‍हाइबा ह्रङ्बा, य्‍हाङसे खेन्‍बा ह्रङ्बा विधिदेन नीति आरे। थेसे लमा, है, म्‍हिसे खह्रङ्बा सोजी, थेनोन चा म्‍हिसे सोइ लबा ह्रङ्बान य्‍हाङला मिएन, धोलो य्‍हाङसे सन्दर्भ ताम लबा ह्रङ्बा य्‍हाङला मिएन थेह्रङ्बान थेह्रङ्बान धोगे लबा मुला नि। जो, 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 जो। है? जो। थेसे लमा दारेम य्‍हाङला मीदा, य्‍हाङला ज्ञान चक्षुदा दारेम खाप्‍पा संरचनारी चा अभ्यास ततोःलम। थेला गेक्‍खे वैचारिकी खला। जो, जो। गेक्‍खे विचार खला नि। विचार खला। थेला चा अर्थ सामाजिक ढाँचा खला, थेला प्रशासनिक ढाँचा खला, है। चुकादेनोन य्‍हाङसे निश्चित लतोःबा तला, है। खह्रङ्बा वैचारिकी, है, खह्रङ्बा विचार, जस्तो भिले कतिपय सन्दर्भ य्‍हाङला समुदायसे अभ्यास लबा सन्दर्भ, जो। है, दर्शन भिबा चा तिलोम भिमा ग्‍याम उन्‍बा भिबा हो कि? जो, जो। है, ग्‍याम उन्‍बा, है, थे उन्‍बा ग्‍याम चा, हैन, ज्‍यबा ग्‍याम हिन्‍ना, अर्गु समुदाय य्‍हुल्‍बागदे भ्रबारी, हैन, खम्‍नाम भिबा ह्रङ्‌बा छोर्जी भिसम अर्गु समुदाय थे ग्‍यामरी भ्रइ, भ्रबारी चुइमा ङ्‌यान्‍जीम थेम दर्शन तबा तजी नि। दर्शन तजी थे। जस्तो उदाहरणना लागिरी ङाइ यखे पाङ्‌गे ह्राङदा, है, ह्राङनीदा। जस्तो य्‍हाङला तामाङ नाना आङाकालला चा थर परिवर्तन आत। ज्‍यो, ज्‍यो। है। रुइ आपो। रुइ, थेनोन रुइ कायम तला। है, य्‍हाङला चा खाप्‍पा धम्‍मान समुदायला म्‍हिदेन या य्‍हाङलान तामाङ न्‍हङला स्‍यान रुइदेन, है, य्‍हाङला चा सम्‍बन्ध थे एक किसिमला पारिवारिक सम्‍बन्ध कायम तबा धुइरीएन नाना आङाला कालला रुइ चा कायमनोन तला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। चु वनमा जाङसिन मुला। वनमा दान्‍मो ङ्‌यान्‍छे य्‍हाङला चा चु समुदायगत, है, य्‍हाङला गेक्‍खी, हैन, प्रथाजनित अभ्यासला ताम हिन्‍ना। ज्‍यो। तर चु रुइ परिवर्तन आत भिबा सन्दर्भ चा दोःसी अधिकार होनाला ताम हिन्‍ना। ज्‍यो, ज्‍यो। है, जस्तो भिले, दारेम य्‍हाङला थे चेलीला सम्‍बन्ध य्‍हाङला माइतीदेन निरन्तर मुला। ज्‍यो, ज्‍यो। है, थे चेलीदा तिलाइ तजी भिसम पहिलो सूचना याङ्बा हक चा माइतीदा तला। ज्‍यो, ज्‍यो, मयुङदा। मयुङदा तला, है। थे मयुङसे थे न्‍हङगर निसी लिच्‍छा, है, तिलाइ भव्य तव्य तसी भिसाइदे पनि थे, है, सूचना याङ्बा हक मयुङदेन मुला, है। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थेदे आङिन्‍ना मयुङसे थे लिच्‍छा थे य्‍हाङला अन्त्येष्टि लबा बेल्‍ली गेखे परम्परागत, है, घेवा पूजा लबा बेल्‍ली, है, थे हक मयुङदेनोन कायम तला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे न्‍हङरी महिलासे याङ्बा अधिकार भिबा चा ल्‍हानान पाटोला तामगदे हिन्‍ना। चुह्रङ्बा ज्‍यबा अभ्यास, अधिकार सहितला अभ्यास तिनी य्‍हाङला तामाङ य्‍हुलबालादे तिल्‍दोम य्‍हाङला समाजरी, य्‍हाङला चा नेपाल य्‍हुलबारी अर्गु समुदायगदेसेनोन अनुसरण लमा ङ्‌यान्‍छे चु दर्शन तला कि आतो? ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। है? चु दर्शन हिन्‍ना नि। ज्‍यो, ज्‍यो, चु दर्शन। वैचारिकी तला कि आतो मी? ज्‍यो। हैन? थेसे लमा चुत्त य्‍हाङसे चा, दारेम य्‍हाङसे चा वैचारिकी भिखम्‍ला नि। चु किसिमला ज्‍यबा तामगदे य्‍हाङसे म्‍हाइबा। य्‍हाङलादे य्‍हुल्‍बाला आहिन, स्‍यान य्‍हुल्‍बा न्‍हङरी तखम्‍ला चुह्रङ्बा, आर्य य्‍हुल्‍बा न्‍हङला ज्‍यबा थेह्रङ्बा किसिमला चा आहिन। अभ्यास त य्‍हाङसेनोन पछ्याप लला। ज्‍यो, थे ज्‍यो। दर्शन तबा तजी नि य्‍हाङला। ज्‍यो, ज्‍यो। है? अर्गु य्‍हाङला समुदाय, किराँत समुदाय या अर्गु समुदायला ज्‍यबा तामगदे य्‍हाङसे किन्‍ना, है? य्‍हाङला ज्‍यबा किन्‍ना, गेखे चु किसिमसे य्‍हाङ निखम्‍बा तजी। ज्‍यबा तामगदे ग्रहण लखम तोजी नि, हैन? दारेम य्‍हाङसे गोर न्‍ही ताम पाङ्सी जिन्‍जी, चु य्‍हाङला अन्तर्सम्बन्ध थान्‍बा सन्दर्भरी, चु य्‍हाङला अभियानदेन अन्तर्सम्बन्ध थान्‍बा सन्दर्भरी, दारेम गोर सोमला सन्दर्भरी चा चु स्व अभ्यासदेन सम्बन्ध थान्‍बा आयामला सन्दर्भ, स्व अभ्यास। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। दारेम य्‍हाङसे चु स्व अभ्यास भिबा बेल्‍ली चा खह्रङ्बा तलम भिमा गेक्‍खे स्व संरचना म्‍हाइला चुसी। ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङलान गेक्‍खे संरचना म्‍हाइला चुसी चु अभियानसे। ज्‍यो। है? य्‍हाङसे तिला गोज्‍योम, तिला तातोबम, दारेम य्‍हाङसे थे अभ्यास य्‍हाङसेन लबा तजी ङाच्‍छा। ज्‍यबा तिला हो, बेनान पाटोग्‍यामसे य्‍हाङसे ज्‍यबा तिला म्‍हन्‍मुला, है? ज्‍यबा तिला य्‍हाङसे खोज लजी, थेला अभ्यास पहिलो य्‍हाङसे लबा तजी। ज्‍यो। थेसे गेक्‍खे संरचना म्‍हाइला, है? थे संरचना म्‍हाइबा बेल्‍ली दान्‍दे मुबा स्थापित संरचनाकासेनोन थे अभ्यास लखम्‍बा तजी, य्‍हाङला य्‍हुल्‍बाला स्थापित संरचनाकासेनोन। ज्‍यो। है? ज्‍यो। दारेम चु अभियानसेनोन गेक्‍खे समन्वय लबा गेक्‍खे निकाय स्‍होतोःला य्‍हाङला। चु अभियाननाइनोन गेक्‍खे समन्वयकारी गेक्‍खे निकाय स्‍होला य्‍हाङसे। ज्‍यो, है? ज्‍यो। थे संरचना स्‍होला। हो, थेसेरिएन चु य्‍हाङसे म्‍हाइबा ज्‍यबा, है, य्‍हाङला जा सन्दर्भकात चुसे ह्राङनोन अभ्यास लला। तिल्‍दोम भिमा य्‍हाङसे, है, अभ्यास लसी य्‍हाङ विश्‍वासयोग्य मुला भिबाइ प्रमाणित लबा नितोःला नि। थेला लागिरी पहिला य्‍हाङसेन अभ्यास लतोःजी नि त। ज्‍यो, ज्‍यो, ह्राङसेन अभ्यास लतोःजी। है, ओजारसिका, हैन, य्‍हाङसे चा ङा चुह्रङ्बा होइ ज्‍यबा मुला, है, ङन्‍ना ज्‍यबा, य्‍हाङला य्‍हुल्‍बाला ज्‍यबा चा अभ्यासकाती ह्राङनीसेनोन, है, दार्शनिक वैचारिकीला किसिमसे ग्रहण लखम्‍ला भिसी पाङ्‌खम्‍ला मी। पहिला य्‍हाङसेन अभ्यास लतोःबा तला। चु स्व अभ्यासला गेक्‍खे आयामला पाटो तजी, है? ज्‍यो, तर तेपेन य्‍हाङला छोङ्बन धुइ खजी, तुन्‍बा ब्रेक खजी, य्‍हाम जागी तेपेन तुबन है, तेपेन ह्राङ लसो। लसो, लसो, लसो। तेपेन के ताङले तिनीला डोन्‍बो अधिवक्ता रविन्द्र थिङ, थेह्रङ् लसी ह्राङ सामाजिक अभियन्ता तथा राजनीतिक कर्मीन मुस्‍युला। दारेम ह्राङला जुन ल्‍हेङ्बोगदे ह्राङसे तेपेन ह्राङसे कनङ सुखम्‍ला, तेपेन ह्राङदा लासो फ्‍याफुल्‍जी। Lasso, lasso. दारेम य्‍हाङला लिच्‍छाला धुइ खबान ल्‍हेङ मुला, ह्राङसे ह्राङला ल्‍हेङ्बोदा कोकी चुन थेमेमे थुइ खम्‍स्‍युला, लासो फ्‍याफुल्‍ला। लासो, ङा दोलोनलान सन्दर्भरी गोर ङा य्‍हाङला थे अन्तर्सम्बन्ध अभियानदेन थान्‍बा सन्दर्भरी गोर सोम चा ङाइ पाङ्सीन मुला ह्राङनीला गुङरी। गोर ब्‍लि, थे गोर ब्‍लिला सन्दर्भरी चा दारेम य्‍हाङसे ह्राङसेन अभ्यास लबा कात्ता दारेम य्‍हाङसे साझा स्‍होतोःबा तला। ज्‍यो, साझा स्‍होतोःजी। बेनाला लागिरी। बेनालान स्‍होतोःबा तला, है। थे बेनालान स्‍होबाला लागिरी चा य्‍हाङसे दारेम चुरी गेक्‍के संस्थापन भिबा अभ्यास मुला। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे अभ्यासरी, है, य्‍हाङला सो अभ्यास दारेम य्‍हाङसे चा साझा स्‍होतोःबा तला, है। थे बेलरी चा दारेम गेक्‍के य्‍हाङसे चा शान्तिपूर्ण हस्तक्षेप लतोःबा स्थितिगदे तखम्‍ला। ज्‍यो, ज्‍यो। है। ज्‍यो। थे चा य्‍हाङसे कार्यक्रमगदे, कार्यदिशागदे स्‍होतोःबा स्थिति तखम्‍ला, है। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। चु दान्‍दे य्‍हाङला अभियानदेन अन्तर्सम्बन्ध थान्‍बा गेक्‍के ताम चा चुएन हिन्‍ना। ज्‍यो। ओदारसी दारेम य्‍हाङसे य्‍हाङला अभियानदा चा स्वनिर्भर स्‍होतोःला, आत्मनिर्भर भिमुला नि य्‍हाङसे। ज्‍यो, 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 स्वनिर्भर। ह्राङला काङरी ह्राङनोन राप्‍सी चु गे लतोःला य्‍हाङसे। ज्‍यो। है। य्‍हाङला तामाङ य्‍हुल्‍बागदे य्‍हाङला अभियानदेन सरोकार थान्‍बा बेनान य्‍हुल्‍बागदेन य्‍हाङसे सहकार्य लला। य्‍हाङला नेपाल य्‍हुलरी मुबा या फिर्ग्यापरी मुबा मोक्‍कोनदेन य्‍हाङ छलफल लला। ज्‍यो, जम्‍बुलिङ न्‍हङला तामाङ दुगुदा। जम्‍बुलिङ क्‍योङ्‌नोन न्‍हङलादेन य्‍हाङ विभिन्न य्‍हुल्‍बागदेन तामाङ य्‍हुल्‍बादेन मी य्‍हाङ लबान तजी। ज्‍यो। चुत्त दोःसी य्‍हाङसे क्‍योङ्‌नोन साझा अभियानना रूपरी भोर्तोःला य्‍हाङसे तामाङ य्‍हुल्‍बासे चुत्त छ्‌याम छ्‌याम भोर्बा प्रयत्नै तला चु पाटोला सन्दर्भ हिन्‍ना। तर चुत्त ह्राङलान काङरी य्‍हाङसे राप्‍ना लखम्‍तोःजी। राप्‍ना लसी भोर्बा हो है। खालैदेन चुसे सम्झौता आल है। खालैसे, खालै छ्‌यामना य्‍हाङला सम्झौता आङिन। ज्‍यो। खाइमै आल चुसे। खाइमै आल। आल। चुसे लानोन आल है। ह्राङ आत्मनिर्भर तला। चु आत्मनिर्भर तबा किसिमसे य्‍हाङसे भोर्तोःला चुत्ता। चुत्ता आत्मनिर्भर खलसे स्‍होतोःलम भिबा पाटो य्‍हाङसे थे अर्थ उद्यम आयामरी ज्‍यो। य्‍हाङसे मेहनत लला है। थे अभियानना अर्थ उद्यम जेखे पिलर मुला नि, ज्‍यो, ज्‍यो। थेनङरी य्‍हाङसे स्वरोजगार, रोजगारला विभिन्न विषयरी य्‍हाङला विशेषज्ञगदे है, य्‍हाङसे गेखे समूह स्‍होसी थेसे थान्‍बा प्रस्तावला गुङग्‍यामसे य्‍हाङसे छलफल बहस लसी निला। ज्‍यो। समग्ररी ह्राङनीला गुङरी ङाइ य्‍हाङसे चु य्‍हाङला अभियानना सन्दर्भला कार्य ताम थान्‍जी, चु मोटामोटी ताम थान्‍जी। दारेम चा य्‍हाङला चु अभियान चा गेखे ग्‍यालाम हो है। ग्‍यालाम। चु चा गेखे यात्रा हो। ज्‍यो। चु भ्रबा ग्‍याम हिन्‍ना य्‍हाङ है। ज्‍यो। चु भ्रबा ग्‍यामरी य्‍हाङसे तिल्‍लिल लतोःला। ज्‍यो। थे लामरी दोबाला लागिरी तितिक लतोःला। खलसे भ्रतोःला, तिल्‍लिल लतोःला, तिल्‍लिल सारदामगदे पुइतोःला। ज्‍यो, ज्‍यो। बेनालला थान थान प्राइसमा मी सफल आत। करिब करिब सन्दर्भला तामगदे य्‍हाङसे छलफल लसी जिन्‍जी। तर य्‍हाङ दोदोबा खलम हौ। ज्‍यो। दोखाङ खानङ। य्‍हाङ दोदोबा खलम भिबा ताम चा है। य्‍हाङसे च्‍याबा म्‍हि है, म्‍हिसे च्‍याबा म्‍हि है। सेमसे म्राङ्बा चा तजी। य्‍हाङसे च्‍याबा म्‍हि, य्‍हाङसे च्‍याबा म्‍हिएन दान्‍दे ठिक ढङ्गसे च्‍याबा आरे। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। म्‍हिसे च्‍याबा म्‍हिनोएन है, थे ठिक तबान स्थिति आरे। आरे। दारेम म्‍हिसे च्‍याबा म्‍हिदा ठिक स्‍होतोःबा, थे भन्‍दा ङाच्‍छा य्‍हाङला म्‍हि ठिक ग्‍लारी थान्‍तोःबा। ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङसे च्‍याबादेन म्‍हिसे च्‍याबा म्‍हि गेखेन स्‍होतोःबा य्‍हाङला लक्ष्य हिन्‍ना है। ज्‍यो, ज्‍यो। चुत्त सांकेतिक रूपसे पाङ्तोःमा चा गेखेन म्‍हि स्‍होतोःला य्‍हाङसे च्‍याबा म्‍हि है। च्‍याबा म्‍हि, म्राङ्बा म्‍हि। स्‍यान समुदायसे च्‍याबा म्‍हिदेन य्‍हाङला समुदायसे च्‍याबा म्‍हि गेखेन म्‍हि सेङ्तोःजी। य्‍हाङसे। आहिनोम, जस्तो बिले खरङ्‌बा तालोम भिमा, आहिन, दान्‍दे तामाङ समुदाय य्‍हुल्‍बा भिमा य्‍हाङसे गेखे, गेखे य्‍हाङला चा, आहिनोम, थोबोरी गेखे, गेखे चित्र खला। त्यो, कोकी कन्सेप्ट खजी। तामाङ समुदाय भिमग्‍यान्‍सी थेदा चा वैचारिकला किसिमसे पाङ्तोःमा चा दान्‍दे चा तिलोम भिमा, ओहो, तामाङ समुदाय भिमग्‍यान्‍सी थे एक किसिमला समुदाय, हैन? सामाजिक किसिमसे च्‍यातोःमा, तिला चा गेखे बैसे भिबा ह्रङ्‌बा, हैन? श्रम लबा, हैन? श्रमला, हैन? थे परिश्रमला खाइमा गी थेसे चा ज्‍यालाइ आम्‍हाइबा, हैन? ओह्रङ्बा किसिमला सम्झौता लबा परस्त, हैन? है? फोइथान गे लतोःबा? फोइथानेन गे लबारी तयार तबा। ओह, थेह्रङ्बा किसिमला गेखे म्‍हि मुला नि, हैन? य्‍हाङला एन थेह्रङ्बान म्‍हि स्‍होजी म्‍हिसे, हैन? दारेम थेह्रङ्बा किसिमला गेखे दिमागी, गेखे स्वरूप य्‍हाङसे फ्रेम स्‍होमुला नि। थे फ्रेमनोन य्‍हाङसे चा, हैन? जस्तो भिले य्‍हाङसे दारेम तोङ, हैन? च्‍यामुला नि, हैन? मुरी च्‍याबा। मुरी च्‍याबा बेल्‍ली, हैन? य्‍हाङसे, ओ, हैन? तामाङ भिबा, ओ, चुह्रङ्बा है भिबा किसिमसे च्‍यासी मुरी म्राङ्लो। मुरी म्राङ्लो। मुरी च्‍यामाम, आहा, थे विशाल खह्रङ्बा ज्‍यबा मुबा भिसी य्‍हाङसे च्‍यामुला नि। हैन? दारेम य्‍हाङला फ्रेमएन थेह्रङ्बा स्‍होतोःला य्‍हाङसे, है? म्‍हिला फ्रेमएन थेह्रङ्बा स्‍होखम्‍तोःला, है? पहिला य्‍हाङसे स्‍होबा, है? मुरी च्‍याबा बेल्‍ली खलसी च्‍यामुलाम य्‍हाङसे भिबा ह्रङ्‌बान तामाङदा च्‍याबा बेल्‍ली खलसी च्‍यातोःला, है? थेह्रङ्बा फ्रेम स्‍होबा, ओदार्सी म्‍हिसे च्‍याबा बेल्‍लीनोन य्‍हाङसेन च्‍याबा ह्रङ्‌बा फ्रेम य्‍हाङसे स्‍होबा प्रयत्न ततोःला। चु चा य्‍हाङला लक्ष्य हिन्‍ना। चु लक्ष्यला भ्रबाला लागिरी चा चु ग्‍यालाम सोइ लबा हिन्‍ना। चु अभियान भिबा। दारेम चुरी जक्की सावधानी चा खलसे लतोःलोम भिमा। चुदम चुनौती मुला। दारेम ङाइ चुदला लागिरी चा य्‍हाङदेन दुई मुजी भिसम, 5-7 मिनेट दुई मुजी भिसम ङाइ गोर ङी सन्दर्भला ताम लला। गेखे सन्दर्भ चा कानुन सिखम्ला। य्‍हाङला बुद्ध सांग्‍ये मुला नि। सांग्‍येसे गोर ङी शिष्‍यदा नाम्‍सा कोर्सी जोन्‍गउ भिसी पुइजी। है। नाम्‍सा कोर्सी जोन्‍गउ भिसी पाङ्सी उजी, तर खाइमोम भिमा थे मुना गे, मुना औँसी भिमुला नि, य्‍हाङ तामाङ ग्‍योइरी तिल भिमुला औँसी। थुमथुम। थुमथुमला धुइरी, थपथपला धुइरी, औँसीला धुइरी नाम्‍सा कोर्सी खउ भिसी जजाबा जामा बेल्‍ला धुइला चा, है, नाङसल पिन्‍जी। सांग्‍ये रिम्पोछेसे, सांग्‍ये रिम्पोछेसे गोर ङी शिष्‍यदा रोला चेलादा पिन्‍जी, है। ङीनोन थोन्‍जी। गेखेसे कोर्नन आकोर्ना, है, फ्‍लिक एगाजी। गेखेसे नाम्‍सा क्‍योर्नोन कोर्सी दोगाजी। थे य्‍हाङला गुम्‍बारी दोगाजी। थे आश्रमरी दोगाजी, बिहाररी दोगाजी, है। गोन्‍बोरी दोगाजी। गोन्‍बोरी दोगाजी, है। दारेम गेखेसे तिल्‍दा आकोर्ज्‍योम भिमा थेसे तिला भिजी? ङ्‌योइजी। ए, थप थप ङाइ ग्‍यालामनोन आम्राङ्जी। तिलाइनोन आम्राङ्जी, थप थप। तोप तोप। तर गेखेसेम कोर्सी खजी। खलसे कोर्सी खज्‍यो। थेसे पुइबा नाङसालसे गोर ङादोना पाइलाला ग्‍याम म्राङ्बा मुबा। गोर ङादोना। गोर ङादोना। गोर ङादोना भ्रजी, दोःसी गोर ङा म्राङ्बा तजी नि। दोःसी भ्रजी। य्‍हाङ भ्रबा बेल्‍लीम पाइलाम य्‍हाङसे आहिनम, गेखेन ङाच्‍छा थान्‍बा हो नि। गोर ङा तिरेमा त थान्‍बा आहिन नि। आहिन, आहिन, आहिन। हैन, गेखे थान्‍बा हो। तर य्‍हाङसे तिला दोज्‍यम भिमा चु ग्‍यामसे लोप्‍तोःजी नि त। शिष्‍यसे गोर ङादोना पाइला म्राङ्बा नाङसालला भररी, हैन? म्राङ्तोःबा होदेन मालम गेखे म्राङ्सम छ्‌योला, हैन? थे भ्रबान, भ्रबान, ओह्रङ्बा किसिमसे भ्रबान, भ्रबान, नाम्‍सा ख्‍योर कोर्सी खजी, गेखेसे कोर आखम्‍जी। दारेम य्‍हाङ चा थे कोर खम्‍बा, नाम्‍सा ख्‍योर कोर्सी खखम्‍बा, थे पिलपिल नाङसल पुइसी एन नाम्‍सा कोर्सी खखम्‍बा शिष्‍य य्‍हाङ चा दोतोःजी कि। य्‍हाङ बौद्ध मार्गी भिबा, हैन? धर्मला ताम लबा, दोःसी ङाइ चु सम्प्रदायला ताम लबा आहिन है, दोःसी सम्प्रदाय स्‍यान हिन्‍ना, है? थेह्रङ्बा किसिम य्‍हाङदेन मुबा तिला मुलोमी य्‍हाङला ज्‍यबा। हो, थे ज्‍यबा क्षमता सिप, हैन? य्‍हाङला तिलो मुलोम सकारात्मक पाटोदा च्‍यासी थेला भङरी चा य्‍हाङसे दारे अभियान भोर्तोःबा तला। य्‍हुलबारी भोर्तोःजी। य्‍हुलबारी य्‍हाङ नितोःबा तला। अर्गु चा दोःसी तिलोम भिमा, गेखे सन्दर्भला ताम। अर्गु चा दोःसी य्‍हाङसे तिला दोलोम भिमा, गेखे, जस्तो भिले, लटरी फसब तबा म्‍हि। लट भिमुङ्‌यान्‍जी, जस्तो भिले, नसा भिमुला नि। नसारी फसब तबा म्‍हि चा थे विनोबा भावे भिमुला के। विनोबा भावे भिबा गेखे आचार्य मुला। थेला आश्रमरी सेजिम के थेह्रङ्बा म्‍हि। ज्‍यो। लु ङाइ तिला स्‍योम है, आखम्‍जी ङाइ। ङाइ अब थे खह्रङ्बा थेसे अब खाया जैलेन ङादा जा आहिन, थुर्बाला थुर्बान। थेसे ख्‍लानोन आख्‍लाजी ङादा। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। थे नसासे ख्‍लानोन आख्‍लाजी, तिल तलम उपाय भिसी उपाय म्‍हाइबारी सेजिम थे। ज्‍यो। है, के थे नसासे पीडित म्‍हि भिले। ज्‍यो, ज्‍यो। ए, तिनी आहिन नङ्गर खाउ भिसी पाङ्जी। ज्‍यो, नसायुक्त म्‍हि। नसायुक्त म्‍हिदा ए नङ्गर खाउ ङाइ उपाय पिन्‍ना भिजी। थे विनोबा भावेसे ज्‍यो। नङ्गर निजी। लास्‍सो विनोबा भावे ङा धोखजी भिसी ह्राङगाग्‍याम यसो लेङ्बो लबाम नङग्‍यामसे थे विनोबा भावेसे तिला भिमुला भिमा, ल ङादाम पुइनोन आपुइजी। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। ङादा चुङ्बाला चुङ्बान मुला। थेह्रङ् भिसी क्रिङ नङग्‍यामसे। तिल तज्‍योम, तिलसे चा आपुइज्‍योम भिसी च्‍याबारी निमामी। थे ओजा दिमला थाम चुङ्सी टिबडी मुला। ए, थामदा चुङ्सी आहिन, ङादाम चुसी पुइनोन आपुइजी भिसी टिबडी। ज्‍यो। दादा चुङ्सीमा, हात पाइसीमा। दादा चुङ्सी आहिन, ङादाम पुइनोन आपुइजी चुसी भिसी टिबडी। है। आहिन एसे थे आचुङ्गोले, थेसे चुङ्बाम आङिन नि। ज्‍यो। ए, थे ख्‍लागो मी भिसी पाङ्जीम थे म्‍हिसे, नसारी परब तबा म्‍हिसे। ज्‍यो। ए, ताम चुनोन हिन्‍ना। ताम चुनोन हिन्‍ना। है, एसे का चुङ्बो मी थेदा। ज्‍यो। एसे थे नसा जुन सेवन लमुला नि। ज्‍यो, ज्‍यो। एसे चुङ्बो हो के? ज्‍यो, थे धासे चुङ्बा आहिन। थे थामसे, थे दासे ङादा आचुङ्बा ह्रङ्‌बान, ज्‍यो। आहिन? एसे जा चुङ्बा हो के थियो। एसे ख्‍लागोम थे। एदेन आखा थे। आखा। थेसे लमा य्‍हाङसेन, य्‍हाङसेन, आहिन, म्‍हिदा जा दोष लसी, आहिन, बहाना लसी य्‍हाङला कमजोरीला पाटोकाडे तिल मुला, थे जा दोषी। थे वान्‍ना आते नि। थे जा ख्‍लातोःबा ताल होइ। ख्‍लातोःदै। एकदम ख्‍लानोन तोःला। आज्‍यबा छोर्बा तामदा थे भेनान सन्दर्भरी तखम्‍ला थे, है। थे राजनीति लबा धुइरी ह्राङदा आछ्‌याबा छोर्जी भिसम, ङादा राजनीतिसे ख्‍लानोन आख्‍लाजी आङिन। एसे जा आख्‍लाबा हो कि, ह्राङसे जा आख्‍लाबा हो थे आज्‍यबा राजनीति। है, सामाजिक अभियाननै सन्दर्भरी थे अभियानसे ङादा आख्‍लाजी भिबा भन्‍दाएनोन, थे खराब अभियानसे ङादा आख्‍लाजी भिबा भन्‍दाएनोन, एसे जा थे आख्‍लाबा हो, थेरी जा मनन लतोःजी। ज्‍यो। चु किसिमला मनन लसी य्‍हाङ निजी भिसम य्‍हाङसे खम्‍ला, सफल तला, चु वना जा य्‍हाङ सचेत ततोःला। ज्‍यो, ज्‍यबा ल्‍याङ्बा कानुन स्‍य्‍हूजी तिनीला डोन्‍बो अधिवक्ता रविन्द्र थिङ आलेसे, तारेम तिगै ह्राङला तुन्‍बा ल्‍याङ्बा मुसम ह्राङसे चु धर्म टेलिभिजन जम्‍बुलिङ न्‍हङसे सिसीमा स्‍य्‍हूबा पिना नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन दोतोःला ओन्‍छङ ह्राङला तुन्‍बा ल्‍याङ्बा कानुन स्‍य्‍हूगो य्‍हाङला धुइ समय जिन्‍जी तारेम। तारेम चु जा बहस, अवधारणागत, नीतिगत बहस तारेम चुगे लबा हिन्‍ना। ज्‍यो। है? चु प्रक्रियारी, आहिन, य्‍हाङ अवधारणादेन नीति स्‍होबा प्रक्रियारी भेनान ह्रुप तइ। ङाला ह्राङनी मुकुन्‍द मोइजेन मुला। खाप्‍पा खाप्‍पा पाटोग्‍यामसे य्‍हाङ ह्रुप तखम्‍ला। है, प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष, है, ह्राङनीसे सुझाव दोन्‍दोजी, ह्राङनीसे सल्लाह दोन्‍दोजी, या प्रत्यक्ष स्‍य्‍हूसी चुला योजनान स्‍य्‍हाङ्‌दोजी। चु हुना ग्‍यामसे ह्राङनीदा ङाइ मोइजेन लबा दोसी, है, ओदारसे स्‍य्‍हूसी स्‍यान, थप सन्दर्भरी छलफल बहस लबा य्‍हाङ। ज्‍यो, तिनीला डोन्‍बा अधिवक्ता रविन्द्र थिङ आलेसे चु य्‍हुल्‍बा पुबाला लागिरी चा घोकी ज्‍यबा कन्सेप्ट भासीमाम ह्राङला जुन अभियान स्‍य्‍हाङ्सीमाम स्‍य्‍हूगु मुला, थेह्रङ् लसी ह्राङला सेम न्‍हङरी खाइबा चा जुन य्‍हाङला तामाङ य्‍हुल्‍बादा चा खर्मा स्‍होतोःला सुङ्सीमाम घोकी ग्रान्ड डिजाइन पाङ्‌गे अथवा सेमसे मान्‍बा चा घोकी अभियान ह्राङनी पेनान नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन दोतोःला ओन्‍छङ घोकी थान्‍सीमाम स्‍य्‍हूजी। ह्राङला महत्त्वपूर्ण धुइ समय चु ढाजाङ केताङदा तिनी धोन्‍सीमाम स्‍य्‍हूजी। ह्राङदा तोङजा तोङजा थुजिसे थेह्रङ्नोन लसी लिच्‍छाला धुइ समयरी धेपेन ह्रापह्रुप तला भिबा चा घोकी बाचा थान्‍बान तिनीला डोन्‍बो रविन्द्र थिङ अधिवक्ता र केताङ सङ्खेन ङा जनक थिङ तामाङनोन फेजी। पेनान्‍दा लासो फ्‍याफुल्‍ला, आलेदा ल्‍हानान ल्‍हानान थुजिसे।